मैं देखो, मन बरा रोटी खाबो। काय पानी? दे, मैं देखो। नानी, ए देख नानी। चा, जय जोहार बोल नानी। जय जोहार नानी। काकर काकर नानी संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। संगवारी हो, हमन आ हन अपन मामा गांव के शीतला मंदिर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे चैनल में एक नया ब्लॉग के साथ। संगवारी हो, मैं आहूँ गाँव वही सकट माने बर, हमर लोधी मन के तिहार चलत ना, अभी सकट नहा गे हे, नहा के घर नहीं गे हूँ मैं ह। हाँ, बिना तीरा माँ सका हूँ ममा गाँव, मैं ह माँ सकट माने बर ओकरे साथ। देखो तो संगवारी हो ममा घर और तीवर देखो ये दे ममा मन के घर हरे। ममा घर ना भैंसी हे और उती बर नानी हा, तो तुन करत वही दे। तो चलो संगवारी हो, माँ मन भी आहे, माँ साथ मौसी मन आहे, मौसी के बेटी मन आहे, सब झन आहे। तो चलो संगवारी हो, ब्लॉग ला स्टार्ट करथन। तो ब्लॉग में बने रहू लास्ट तक। देखो संगवारी हो, वीडियो अच्छा लगे लाइक शेयर कर दो, चैनल में नया हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो। और अब गला ना थोड़ा ठीक लगा संगवारी हो, हल्का हल्का। चलो मैं ना फिर मिलात हूँ, कुछ बनात हे मामी, फिर दिखात हूँ आप मन ला। संगवारी हो, इती बर माँ अउ मामी रोटी बनात हे, बरा अंधियार अंधियार आत देखे। खूब तो छोटे वाले मामी अरे बरा बना संगवारी हो, ये देखो ये दे। हाँ, अब ठीक है इसो बरा अउ माँ गरम गरम बरा खाबो हमन ह। हमर काय कहिथे सकट तिहार मानत मामी ह। अउ एती बर नानचुन मन बइठे। ए तनु सीधी देख। हाय बोल दे बेटा, हाय। हाय बोल दे। जय जोहार बोल। जय जोहार संगवारी हो कहि दे। जय जोहार कहि दे। मोर मामी के बेटा हरे संगवारी हो। आ नाना ल देखाबो दादा, ए दे। मोर नाना। जय जोहार बोल दे नाना। जय जोहार सगा। नाना रे मोर। अउ नाना घर आए हैं, सकट मारे बर नाना। ए आहे भाई छोड़े बर मोला, माले घर नहीं गे, कल आ शाम किंदा। हाँ, नानी। देखो, मन बरा रोटी खाबो। काय पानी? दे, मैं देखो। बरा रोटी दे, मैं दे, गरम पानी पी दियो। गरम पानी पी दे, कहूँ माँ। बरा रोटी। नानी, ए देख नानी। चा, जय जोहार बोल नानी। जय जोहार नानी। जय जोहार संगवारी हो, खाओ। हाँ, संगवारी ले। चा, मन नानी हरे मोर कर से मिलूंगी ले। काकर काकर नानी संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। अउ मोर नानी हरे, नानी नानचुन ही दई। अब मौसी मन आए, मौसी मन नहाए ल गे संगवारी, मन भी आई तो घर से भी मिलाहूँ। मस्त गरम गरम भजी रोटी चलत अभी। अरे सॉरी, बरा गा, भजे की डर था अरे। हाँ, लोधी बरा है, लोधी। संगवारी हो, ब्लॉग में बने रहो आप मन, हाँ। तेरे मामी भी गाँव जी, मामी गाँव नहीं गए। अब एकर गोला बांधे। का देखी मन ह? का देखत बे? चलो, हमारे ब्लॉग में बने रहो, फिर मिलते हैं आप मन में। हमारे वो भी मौसी मन ह भी, लेकिन खैरागढ़ से। अउ इती बर मामी ह धोथे फर्रस ला, नहाही। मामी कर हरे। देखो, अभी ना मोर मौसी बेटी के लड़का है, त सब वही ला देखे बर गे संगवारी, हमन है ना, आता तो तरफ से देख के आए हैं। अउ तब मौसी मन भी ना सब झन देखे भी, तो मामी मन भी जाही, हमन देख के आ गए, तो हमन यहाँ जाबो घर से भी, अउ जाबो देखे बर। अब ना मैं जात संगवारी हो, नहाहूँ, फिर नहा धो के अपन ला मिलथों। संगवारी हो, मैं नहा धो के हो गए रेडी। अउ घर में फिलहाल अभी तो कोई नहीं, मामा नहात हे। सुना सुना करत हे ना, पापा नाना हा नहा करके कैसे बैठे वगैरह देख सकते हो संगवारी हो। फोन नो है, वीडियो है नाना, वीडियो। संगवारी, सुंदर सुंदर मामी मन भी हा। कहाँ गे हे, वही नानचुन बेबी आहे ना, मौसी के बेटी के, त वही ला देखे बर गे हे मौसी मन भी सब जना। अभी फिलहाल हमन बस संगवारी हो, मामा नहात हे, मैं नहा धो के रेडी हुआ हूँ। और मैं अब हॉल में ऐसे बैठे हूँ। चलो संगवारी, आही ना, फिर मौसी मन से मिलाहूँ। ऐसे तो अउ मिल चुके हो एक बार, वीडियो में देखे होहू, अउ मिलाहूँ आप मन ला। संगवारी हो, अभी हो गए हे शाम, अदिति बर आगे बड़े मामी ह। ये देख सकत हो, ये दे, ये भी आ जैसे गाँव ले अपन माँ घर गे रिहिस नांदगांव त, अउ छोटे मामी अभी कपड़ा धोत हे। एक गाँव गे रिहिस बेबी देखे ल त। जय जोहार बोल दे मामी, एक कनी को। जय जोहार संगवारी हो। अभी कपड़ा धोत हे, मम्मी धो रिहिस मशीन में, तो अभी निचोत हे। अउ हमन जाने वाला हन अभी कहीं घूमे बर मंदिर, अउ इका करके बिलई ए दे। आ रे पाहूँ। अनारकली कथे। का कोन देथे का मामी? नहीं का कोन हे ना? इतना सही का कोन देथे का? हट। का पता? ए तनुष, चल हाय बोल दे तनुष। हाय। हाय। इनका। हाय। हाय। अभी हमन जाबो, घूमे जाबो ना तनुष मंदिर? कति मंदिर जाबो बता? अभी जाने वाले हैं मंदिर सबके साथ, ऐसे नॉर्मल घूम के आबो संगवारी। यहाँ शीतला मंदिर अच्छा हे त मामा गाँव के। संगवारी हो, हमन आ हन अपन मामा गाँव के शीतला मंदिर। ये देखो, ये मस्त हे। और मानसी और मौसी और ज्योति, मौसी की बेटी हे, बहिनी हरे, बड़े वाले दीदी हे ना ज्योति, माँ। अरे ज्योति की बेटी ट्विंकल, हाय बोल दे बेटी, बता दो। हाय, हाय कर दे, हाय कर दे। बहन बेटी हरे, हम मस्त घूमे ला आए हन। रात में अच्छा लगता है ना मौसी? हाँ। लाइट वाइट ही समझ, लाइट रात में अच्छा लगता है और दिन में थोड़ा सा, मतलब जितना भी दिन है शाम हो। मामा गाँव के शीतला मंदिर मानसी। हेलो बोल। हाय। हेलो। घर में बहुत सारा बोलवाए हूँ। मंदिर घूम के घर जात ना, है ना माँ? संगवारी हो, हमन अब पूरा घूम चुके हन, पूरा मंदिर वगैरह, और अभी जात हन। तो आज की वीडियो ना छोटे से रखा संगवारी हो, आज की वीडियो इतने तक रखा। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और कुछ बोल दे मानसी, जय जोहार बोल। जय जोहार, जय छत्तीसगढ़। चलो संगवारी हो, फिर मिलते हैं अगले वीडियो में। और मया दुलार रखे रहू और पूरा वीडियो ला लास्ट तक देखे हू, आशा करता हूँ आप मन ला।